आदरणीय दर्शक श्रोता महानुभावगण, आप लोगन के भोजपुरी दर्शन BDN टीवी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। आज के प्रस्तुति में आप लोगन के समक्ष मिलवावल जाता है जो तस्वीर आपके समक्ष बा। ई नेपाल के एक कलाकार हैं और नेपाल लुम्बिनी प्रदेश कोटहीमाई गांव पालिका वार्ड नंबर 5 देवन बक्सापुर निवासी उम्र 54 साल के राजेंद्र हरिजन हैं यहाँ। और यहाँ एक कलाकार हैं और यहाँ भोजपुरी संस्कृति के एक विरासत और लोक पारंपरिक जौन एक नृत्य बा जेके इन रसनी नाच कहल जाला या ओके चमार जाति से ज्यादातर वो संबंधित बा। ओके चमार नाच भी कहल जाला या चमरउआ नाच कहल जाला या इन रसनी नाच भी कहल जाला। ऐसा नाच के एक माहिर कलाकार और वह नाच में जो प्रस्तुत कइल जाला लोकगीत, वह लोकगीत के भी जानकार और लोक गायक भी आप हैं। और आपसे हमन के बातचीत कइल जाई वह ओकरे संबंध में कि ई चमार नृत्य का होला और इन रसनी नाच का होला, एकरे बारे में आप जानकारी बतावल जाई। आपके नाम बा हम परिचय करवा दे तटपी राजेंद्र हरिजन, गांव देवन बक्सापुर, आपके कोटहीमाई गांव पालिका वार्ड नंबर 5 के निवासी आप हैं। तो आपके बहुत बहुत स्वागत बा ई कार्यक्रम में। आपके लोक संस्कृति अंतर्गत आप बतावल आप कै साल के रहली तब आप ई सब नाच के या कलाकारिता में आप आवल? 19-20 का। तो कौन कौन खूबी कलाकारिता आपके अंदर बा? अरे बहुत खूबी बा। अब कौन खूबी हेरल जाए वही हिसाब से मिली, अपने खूबी से हम दे। खास करके आप 30 साल के आपके पास में अनुभव बा जौन बा इन रसनी नाच के अनुभव बा। तो इन रसनी नाच का होला, ओकर विशेषता का होला? भजन होई, उसके बाद खड़घोड़ई नाच होई, उसके बाद भालू वाला, उसके बाद ऊंट वाला, उसके बाद बुढ़िया बुढ़वा का लीला, राजा बहलिया का जौन चाहल जाये वही हिसाब से हम लोग निकालेंगे। यानी एक प्रकार के इन रसनी नाच के साथ साथ हमें नाटक भी कइल जाला। नाटक भी होला, हमें नाच भी होला, बाजा भी बजाला, हास्य व्यंग यानी जोकरई भी होला, कॉमेडी भी हुई और हमें लोक संगीत पर आधारित, लोक धुन पर आधारित कुछ भजन भी गावल जाला। तो एकर इन रसनी नाच के शुरुआत जोन बा कहाँ से कइल जाला, ओकर तनी दू लाइन बतावल जा। शुरुआत से यह हो जी, हम लोग जो बन के अपना पूरा 8 आदमी 9 आदमी खड़ा होएंगे तो पहले माता जी का कीर्तन गाएंगे। हाँ, भोजपुरी में बोलल जा, कीर्तन गाएंगे, गावल जाई बोलल जा। उसके बाद अब यह गावल जाई कि अरे माई हो दिहलू जन्मवा। स्टार्ट कर दी। हाँ, 2 लाइन बोलल जा। अरे माई हो दिहलू जन्मवा, अरे माई हो लगैबू नैया बेड़ा पार हो। अरे माई हो तोहके कैलू सुमिरनवा, हे माई तई मैया नैया बेड़ा पार लगैबी हो। अरे ठू कीर्तन हो। अरे निबिया के डरिया देवी, अरे डरली रावा हो, झूली झूली ना मैया है गावेले गीतिया हो, झूली झूली ना यमला है गावेले गीतिया हो, झूली झूली ना हे कवरिया झूलेली सात यार बहिनिया की कवरिया ना झूल लाली मन भयवा हो, ये कवरिया ना झूल लाली मन भयवा हो, ये कवरिया जालुआ झूलत भैल खड़ी दुपहरिया हो, लागी गइल ना माई के भूखिया यार पियसिया हो, लागी गइल ना माई के भूखिया यार पियसिया हो, लागी गइल ना तुहके माई बरजिल बेरिया के बेरिया माई, तुहके हम बरजी बुनाय कना, हमके पानिया पियई भी हो बुनाय कना, मालिन पनिया पियाई भी हो बुने कना, कैसे के पानिया पियाई ललिमन भयवा हो, गोद हमारे एक छोटा होरी लावा, गोद हमारे एक छोटा होरी लावा, गोद हमारे। ई माई के
वंदना हो, वंदना हो। अच्छा, ये शुरुआत कितना समय लगा ला ये आपकी नसनी बस नाटक दिखौले में पूरा ई- दिखावे के रहे तब? सुनल जाए, कोनो आधा घंटा के बा, कोनो 20 मिनट के बा, कोनो 25 मिनट के बा। ऐसे ई भजन के द्वारा से हम लोग स्टार्ट करेंगे। अच्छा, इनमें बाजा कौन कौन बजावल जाला? बस खाली मृदंग, कसावर, सिंही, 3 बाजा के 3 इस्तेमाल बाजा होला। का। और कलाकार नाचे वाले और के जन रहेला? कलाकार 2 सड़िया, 2 साड़ी वाले लेडीज जामा, कलाकार जामा से। जामा से, हाँ, साड़ी नहीं, जामा। जामा रही, एक जोकर, एक जोकर, 3। हाँ। और भजन गाए वाले? भजन वाले, ढोल वाला अलग बजाएगा, कसावर अलग बजाएगा, सिंही जो बजाएगा वो जो करेगा वही बजाएगा। हाँ हाँ। अच्छा ठीक बा। आजकल पहले जौन बा आप लोग कितना जगह है ऐसा ऐसा कलाकार बहुत दिखावल कलाकार दिखावल गई है, बहुत जगह। गइल। हम लोग इंटरनेट में चाहते हैं लेकिन निकलता नहीं है। नहीं, भोजपुरी में बोलल जा, हिंदी में बोलल जा। अब भोजपुरी में का और हिंदी में का। और सुनल जा, जैसे आप बहुत जगह दिखावल गइल का, ऐसे आपका ये पेशा और कला दिखाई के हाँ, ऐसे रोजी रोटी का चल सकाला? हाँ, कहे नहीं चल सकाला। अब 8,000 में, 9,000 में, 10,000 में सट्टा माई का बनाला। कीर्तन बनहाला जायल जाता है। मानती आपके एक तनहा बा तो 5 में गईली, आ कहीं गांव समाज के हो गए तो 8,000 9,000 में जाइला, आ कहीं सट्टा वाला नाच वाला प्रोग्राम रात भर के होई तब 15,000 16,000 में जायल जाला। तो कैसन कैसन एमे अवसर पे आप लोगन का सट्टा बुक होला कोने कोने? शादी ब्याह में अच्छा। मानते केहू के बिरादरी में ब्याह पड़ गई, उनके बाजा नहीं मिलल और सख्ता नहीं मिलल, तो वही हिसाब से कि जैसे 20,000 30,000 का बैंड बाजा बनाता है तो ठीक बा, उससे नहीं हुई तो हमें 15,000 दे, हम ही चला। तुहार अगवानी हुई, तुहार कॉलेज सीताचारी हुई, तुहार रात का नाच भी हुई, दुल्हा भी साथ देंगे एक ही अच्छा। नाच से। अब तब मर्यादू रहते नहीं है, नहीं। खाली एक रात के तो आपके यहाँ बनल गए तो दुल्हा गई साथ दहली, उसके बाद जहाँ बारात जाई वहाँ अगवानी कही दहली, उसके बाद अपना खा पी के नाच स्टार्ट कर दिया। और ई मान लीजिए शादी विवाह में आप लोगन के जाइल जाला, अपन कला दिखावल जाला, ओकरे अलावा मतलब काली माइक थाने भजन कीर्तन बा, सब पूजा कुछ पाठ वहीं बा, से वो हो में जाई। जहाँ अखाड़ा हमारे बांधल जाई, जहाँ नाच स्टार्ट हुई वहीं से अखाड़ा बांध के माई सबके वंदना गाय के तब हमारे शुरू कई जाला। अच्छा, ये नाच में आपके नसनी नाच में ऐसा सोखैती या ओझैती करे वाला भी कुछ सिस्टम कुछ बा? हमें सच्चाई बा हाँ, कि बा। खाली नाटक खोला सोखैती कैले के? सच्चाई बा सुखैती में। अच्छा, एमे एक ही सोखैती सच्चाई भी मानल के जाई। नाटक के अंदर माने सोखैती भी होला कि का होला? सुखैतियो भी एमे? हो सकाला, सुखैतियों के लाइन में हम जाइला। अच्छा अच्छा। हाँ, सोखैती में जैसे मृदंग बजाला, हाँ, उनमें मृदंग, पचरा गवाला, पखार, पचरा माई जी के एकदम खाली वंदना, पदना चलाला। भजन नहीं हुई वहाँ, अच्छा अच्छा। खाली कीर्तन। अच्छा, अबहिन आज के समय में जैसे तमाम ब्रास बैंड के प्रचलन आई गए, ऑर्केस्ट्रा के प्रचलन आई गए, नया नया आधुनिक किस्म के गजल कव्वाली वाला टीम, बिरहा वाला टीम चला था, हाँ। मनोरंजन के तौर पर, या फिल्म आई गई या इंटरनेट का जमाना आई गई, सारा चीज आदमी देख लेत बा। लेकिन हाँ। फिर भी आज के समय पे आप सोच लोगन नहीं के जौन पावत। कलाकार के जौन टीम बा, ओके ओकर नहीं। सट्टा मतलब पहले के तुलना में बनात बा कि नहीं बनात बा का? उससे ज्यादा हो जाता है वो सबके, माने लोप हो जात बा कि हाँ। बचल बा संस्कृति? बचल का है। ये जो पुराना नाच बाजा जितना है सब भट गया, लोप हो जात बा। लोप हो जाता है। एके बचावल भी नया- जरूरी बा। नया चीज जो उपलब्ध होता है, एकर बचावल जरूरी बा, एके एके बचावे संरक्षण कईल के, जरूरी बा। एके हमारे संस्कृत चलावे के उपरंत कईल जाता है। एके कैसे एके चलावल बचा सकल जो जाला? ई चलावल जौन जाए। हजारों साल का ई संस्कृति बा, पुराना बहुत संस्कृति बा, एके आप लोग बचा के रखल गईल बा मरछवार बचा के में। हमारे रखल गेल बा। लेकिन एके आए वाले दिन में न लोप होवे पावे, कह के एके तो का हमरे कह सकल जाला? ई इमे? नाई लोग तो जैसे मान ठीक बा, आपके चाहना बा कि हमें ले जाएगा इस चीज की, हाँ। तो हमें ना 10,000 दियल जाए, 8,000 दियल जाए, हम चलेंगे उपलब्ध करेंगे, यही हो। लेकिन ई तो ऐसा- ठीक बा, आप अपने तरफ से योगदान करे के तैयार बाटे, लेकिन जौन आए वाला नवा पीढ़ी बा, युवा पुस्ता एक बा, वो लोग पढ़ाई लिखाई में बाटे, अन्य पेशा में जाता टे, वो लोगन के अगर ले जाए बाजा बजवावल जा, नचावल जाए या नाटक करे कहल जाए तो थोड़ा सा कुछ ओमे लाज मनी है, केना लोग जौन लाज हिचकी मानी चाल बा, है, हाँ, लाज। एके कैसे दूर कर सकल जाला? अब एकर कुछ एके- उपाय बा? अब उपाय यह है उनके यह सिखा बुद्धि के कि बाबू ई अपन लक्ष्य हो, अपन कर्म हो,
अपनी जिंदगी के भुइहारी हो, यही करवा ते हम फायदा बा। अब नहीं करवा तो है पढ़ लिख के भाई अपन विज्ञानी बनता, तब अपन ऑर्केस्ट्रा चलावा, दो कुछ चलावा, जो मन करे तो हम चलावा। नहीं ऐसा भी तो हो सकला, जैसे पढ़े लिखे अन्य तमाम बिजनेस व्यापार कोनो भी काम करें, लेकिन ये तो अपन जो मौलिक संस्कृति व पहचान बे के भी तो बचा के रख सकेला ने, और काम भी कर सकेला, लेकिन यहू के भी बचा सकेला, यहू के करे वाला कम बहुत बाटे, कम बाटे। ते हमें अगर जना पुरान मनई बाटे वह कह सकेला। स्थानीय जैसे सरकार इतने घरी बा, गांव पालिका बा, नगर पालिका बा, प्रदेश सरकार बा, हमें ई संस्कृति जौन बा हमन के अमूल्य संपत्ति हो समाज के, एके बचावे करतीन सरकार हमें का भूमिका खेल सकला। अब सरकार जैसा कही तैसा हो सकी। अगर मांग करी सरकार तो वह मांग के हमारे लेके हाजिर हो, और नहीं मांग करी हमें ऑर्केस्ट्रा चाहिए, हमें बैंड बाजा चाहिए, तो भाई बजवाइए बैंड बाजा ऑर्केस्ट्रा, देखिए। हम लोग का नहीं मांग है तब क्या करेंगे? हाँ, हम लोग का मांग करेंगे तो हम कौन तरह से अपना आदमी सेट करके वहाँ लेके हाजिर होंगे, अपना कलाकारी दिखाएंगे, अपना नाम बढ़ाएंगे कि नाम घटेगा। अब जो आप लोग के विचार में होगा कि हाँ ये पुराना संस्कृत है, इंग्रसनी नाच है, भी चमरौआ है, धोबियौआ है, कहरौआ है, कुछ भी है। अच्छा, आप और जौन कहल गई कहरौआ धोबियौआ ओकरे बारे में कुछ आपके जानकारी बाकी नहीं? बा जानकारी कोहरौओ में, धोबियौओ में। अच्छा, कोहरौआ में कोहरौआ और कहरौआ दो प्रकार के होला ना, एक कोहार जाति में, एक कहार जाति नहीं, कहार ये मिलके एक हुड़का बजाते, हुड़का बजावे ले। एमे कौन किस्म के एमे नाटक होला कहरौआ? कहरौआ धुन में। कुछ आपके धुन ओकर जानकारी बा? कहरौआ संस्कृत बनावे वाला बहुत बात है, कुछ ओकरे विषय में जानकारी बा कहरौआ के बारे में? कुछ बतावल जा थोड़ा सा। हाँ, थोड़ा सा गावल जा, 2 लाइन गाय। हाँ, गा के। अरे अरे अले बेली तोरे कोइछा में भेली भेलिया हमके दही देना, मगाऊ खुड़ी पे रही है भेलिया हमके दही देना। ये कहरौआ हो गई। अच्छा, अब धोबियौआ में आवल, धोबियौआ संस्कृति के का संस्कृति एमे का होला? एमे यहाँ धोबियौआ में कल जाता है, सोचे दिया कटल करते हैं। अच्छा, एक बात ये बतावला, जैसे मरचवार में आप लोग कई टीम बाद बक्सापुर में आप लोग करीब 8-10 लोग की संख्या में बाटी, अभी भी एक जिंदा रखल गई बा। एकरे अलावा मरचवार में और कहाँ ऐसा टीम बा? ये टीम पावल जाए लुम्बनी के पश्चिम। कौन जगह? आई मिलल जाए तिलोरी और मनौरा, और उसके बाद हवा के तरह टिकुलीगढ़, ये सब। और मरचवार में जैसे फुलवरिया साइड में भी पहले फुलवरिया में बाने तो वो लोग जो फुलवरिया वाले बाटे हमन के टीम पर नहीं चल पाए, वो लोग अभी नया वाले हों। मतलब टीम तो बांटे, लेकिन इस तरह हमन के जो पुराना तरह से चल जो हम मिला जुला के बाटे, तो हमन के ई जौन बा यहाँ दूसर जात ना मिलावल जाए, खाली चमार भर रह जाए। दूसर जात हमारे में नहीं चली, माइयों के बंधनों में दूसर जात नहीं। माई जी वरदान दे रही कि बेटा जय जहाँ रहे दूसर जात नहीं मिलाए। एक ठो हमें के एक ठो छोटा सा ठोरा और भजन सुनावल जा में के चमरौआ नाच में के हे अरे श्रीधर गड़ुरिया ऊपर गारी कान्हा हो के भारी है मोर घाई लावा। श्रीधर गड़ुरिया ऊपर गारी कन्हई जमुनावा चलबू, कन्हई जमुनावा चलबू। श्रीधर गड़ुरिया ऊपर गारी कान्हा हो के उठाइए मोर घाई लावा हो। भरी भरी घाइला
धैली कर रवा कन्हई हमरो घाइला के उठई है हो ना कन्हई हमरो घाइला के उठई है हो ना तुहरा घाइलवा भौजी जावा मुठाइबे भौजी काऊ तू देवी आजुई नमवा हो ना भौजी काऊ तू देवी आजुई नमवा हो ना हमारा घाइलवा देवरू जाब तू उठाइबा देवरू तुहके हम देव हाथे मुँह नरिया हो ना देवरू तुहके हम देव हाथे मुँह नरिया हो ना तुहरा मुनरिया भौजी हम नहीं लेब भौजी सकल हो नयना मोहि देखावा हो ना भौजी सकल हो नयना मोहि देखावा हो ना तुहरा नयन देवरू बिखिया के मातल भौजी तुहरा हो बलमुआ कैसे जियल हो ना भौजी तुहरा हो बलमुआ कैसे जियल हो ना हमारे बलमुआ गारुलवा भैया मितावा देवरू डैना हो पासारी बिखिया ही चल हो ना देवरू डैना हो पासारी बिखिया ही चल हो ना। हाँ, अंतिम में आप का कहल चाहल जाई, कैसन संदेश दिहल चाहले? यह कहल जाई कि जो चमार भाई का संस्कृत है ओके हमरे आगे बढ़ावे चाहल जाता है। आपका नाम शुरू करिए। शिवनंदन जायसवाल मास्टर हम लोग का बुलाकर कहीं स्टेज पर हम लोग का स्वागत करे हैं कैले हमन के कुछ बड़ा खुशी भैली, बड़ा आनंद आये। काहे से कि हमार पार्टी के ये जगराण इस दुनिया में ये सब जो मधेसी भाई हैं हम लोग बड़े खुश भइल हैं। ये हमारे चाहल जाते है चलावे के या करे के। सबके आप लोगन के नमस्कार बा।